श्री राम जी। अरे। उणने तो थे कदी भूलो मती। भूलो ही मती। अरे। अरे राम जी रे नाम रा हाचा भरोसा, हरि जी रे नाम रा है खरा खजाना। अरे। अरे आयो अवसर सूको मती। सूको मती। अरे। गुरु महाराज री शरण मिली है। खमा। तो पछे वो मनुष्य जैड़ी मौज है। अरे। और महापुरुषे तो लिख्यो। खमा। देवताओं रा राजा है कुण? इंद्र भगवान। इंद्र भगवान। अरे। और इंद्र भगवान रे धके देवता लेण लगाड़ी ऊभा। अरे। वेटिंग में। हाँ, खड़ा है। खड़ा है, भगवान नूं प्रार्थना करे। अरे। कि हे भगवान, एक बार धरती माथे मिनख जन्म परो दो। अरे। क्योंकि देवताओं रे लिए खमा। संत दर्शन दुर्लभ है। अरे। देवताओं रे लिए आ जागण है, देवता नहीं हुण सके। हाँ। इण वास्ते देवता भगवान नूं प्रार्थना करे। अरे। कि एक बार धरती माथे मिनख जन्म मिल जावे। खमा। तो भगवान री सत्संग हुणना और संतों रा दर्शन कर लो। दर्शन कर लो। अरे। देखियो, तात मिले पुनि मात मिले, सुत भ्रात मिले, युवती सुखदाई। दाई। अरे भाज मिले, गजराज मिले, सब साज मिले, मनवांछित फल पाई। पाई। लोक मिले, सुर लोक मिले, विधि लोक मिले, बैकुंठा जाई। जाई। और सुंदर और सभी मिले भैया, संत समागम दुर्लभ भाई। भाई। अरे। तो इण वास्ते लिखे। खमा। कि गुरु जी रा वचन सदाफल मीठा, खारी खारी वस्तु खाओ मती। अरे। पाणी माथे दाता पत्थर तारिया, उण धणी ने भूलो मती। भूलो मती। राम जी रे नाम रा हाचा भरोसा, हरि जी रे नाम रा खरा खजाना। अरे। अरे आयो अवसर सूको मती। सूको मती। अरे। राम जी में एड़ो चित लगावणो। खमा। एड़ो प्रेम लगावणो। अरे। ज्यों पतिव्रता लुगाई वे। खमा। पतिव्रता स्त्री वे। अरे। वा पीर में रही तो उणो चित हमेशा आपरे घरे धणी में रही। घरे धणी में रही। अरे। बस एड़ी डोरी लाग जावे। हाँ। तो भवसागर हूँ बेड़ी पार है। नहीं तो लिख्यो भी। खमा। क्योंकि इतो अटूट विश्वास चाहिजे। अरे। इतो भरोसो चाहिजे। अरे। के महापुरुष लिख्यो भी है। खमा। खोज पकड़ सेंटे रहो, हरि मिलेगो आय। आय। आय खोज पकड़ सेंटे रहो, हरि मिलेगो आय। अरे। अरे गज मस्तक अजिया चढ़ी, वा फिर फिर पतियों खाय। इतो अटूट विश्वास चाहिजे। अरे। एवड़ रो ग्वाळो हो न एवड़ देन घरे आवतो। खमा। अंधारो पड़ियो। अरे। एक एवड़ में बकरी टळ गई। अरे। हिमाड़े में एकली बापजी बैठी हुआ। अरे। रात रो जंगली जानवर उण रे दोळे फरिया। खमा। जंगली जानवर उण बकरी ने कहे, मैं थने खाऊं। खावो। बकरी कियो, मारू थोड़ा आगा रो। छेटी रो। अरे। के क्यों? खमा। के मारे तो कियो पग मडियोड़ो देख लो किन्नो है। अरे। वे जंगली जानवर के किन्नो है? अरे। वा बकरी के, ओ मारे घरे धणी रो पग है। पग है। घरे धणी के तू अठी बैठी रे, मैं हमार पाछो आऊं। वो पंजो मडियोड़ो शेर रो। अरे। और केसरी सिंह रो पंजो पड़े ने धरती माथे। खमा। उठे घा ने बळनो पड़े। अरे। और घा कदी हरो हो जावे। अरे। तो उण घा ने मिर्गो कदी खावे कोनी। खावणी बात दूर है। अरे। उण घा ने मिर्गो हूंगे नी। हाँ। इती ऐप होया करे। अरे। जिण मार्ग केसर सले ऊगे नहीं तरणा। अरे। और जे ऊगे तरणा तो खावे नहीं हरणा। ए जणो वो जंगली जानवर तो उठो ही बैग गैर लगाई। अरे। तीन पोर रात की। खमा। चौथी पोर रात में शेर आपरी पेट भराई कर। अरे। अन हागे रस्ते निकलियो। अरे। रस्ते में बकरी ने बैठी देखी। खमा। शेर विचार के रे, ओपे तो 3 दिन रो भरतियो देन आया। हाँ। पेट भराई करन आया। पण सती बकरी रस्ते में बैठी, थोड़ो ब्रेकफास्ट भाळे कर लो। अरे। बकरी ने कियो, मैं थने खाऊं। अरे। बकरी कियो, पहला मारे ओळे दोळे फरो। हाँ। कित्ता जंगली जानवर रा पग मडियोड़ा। अरे। मने तो राते ही हेमाळे मेल देत। मैं तो इण पंजे रे सारे हारी रात जीवती रही। अरे। मैं कियो, मारे घरे धणी रो पग है। शेर ऊबे ऊबे विचार करी, अपणे पंजे रे सारे। अरे। बकरी हारी रात जीवती रह गई। खमा। इतनी जंगली जानवर रे बीच में। अरे। अन हमें आपे नो भक्षण करो जणो अपणे जैड़ा कोई गया बीता है कोनी। वो प्रोग्राम कैंसिल कियो। और जंगल रो सब बड़ो जीव है कुण? हाथी। हाथी। अरे। और हाथी ने शेर री डर घणी आवे। खमा। बाबजी, सिंगणी अगर बच्चे ने जन्म देती हुए। अरे। और सिंगणी कोई भंडूरी ब्यावे जो नहीं ब्यावे। हाँ। सिंगणी तो नर और मादा दो बच्चों ने जन्म दिया करे। अरे। और बच्चो जन्म लेवण वालो वे। खमा। पोंखियों बारे पड़े। अरे। अन हमें नजर में हाथी परो चढ़े। अरे। तो जन्म लेवण वालो बच्चो जान हाथी रे चिपक जाए। खमा। लिख्यो भी, सिंह गज कद मारियो, कद भेटियो भरतार। तार। अरे जाती असर जावे नहीं, राजा तूटो लंक विचार। उण टाइम में हाथी ने शेर के बकरी ने थारे माथे चढ़ाओ। अरे। हाथी धूजते धूजते हूंड बकरी चाढ़ी आपरे माथे। के जा बकरी सरान लेन आ। अरे। हमें दाता विचार करो, हाथी माथे बकरी चढ़ियोड़ी। खमा। पछे खेजड़ियों री लंपो कतरी आगी वे। अरे। हरी हरी कूपळों खावे। अरे। हरी हरी पत्तियों खावे। अरे। अन उण हाथी माथे वा बकरी संगा करे, न हाथी माथे मिंगणियों करे। अरे। बकरी री हिम्मत, हाथी माथे मिंगणियों करे। अरे। लेकिन उणने विश्वास होवो पक्को हो। बस भरोसो इतो पक्को चाहिए। अरे। जणो कवि दृष्टांत दियो। खमा। खोज पकड़ सेंटे रहो, हरि मिलेगो आय। आय। अरे गज मस्तक अजिया चढ़ी, वा फिर फिर पतियों खाय। जणो लिखे। अरे। के गहरो गहरो फूल रूईड़े रो कहीजे, उण फूलों ने थे लाजो मती। मती। रूईड़े रो फूल घणो ही फूटरो वे। अरे। लेकिन उणे मों सुगंध नी है। खमा। जणो है उण फूल री कीमत कोनी। अरे। कीमत काणी वे? आ सुगंध री। सुगंध री वे, फूल री कीमत नी वे। अरे। मोगरे रो फूल अतरो ही वे, हाव छोटो ही वे। खमा। लेकिन उणे मां परमल है। अरे। उणे मां सुगंध है। हाँ। जणो उण फूल री कीमत है। अरे। फूल री होभा तो हाँ, सुगंध। सुगंध होय। अरे। और हाथ री शोभा काणू होय? हाँ, दान करणे हूँ। दान करणे हूँ हाथ पवित्र होय। अरे। और पगों री शोभा काणू होय? हाँ, देव दर्शन करणे। देव दर्शन करावो, संत दर्शन करणे जावो, जदे अपणा पग पवित्र वे। और शरीर री होभा काणू होय? हाँ, हिनोन करणे हूँ। शरीर री होभा तो स्नान करणे होय। अरे। और घर री होभा काणू होय? हाँ, लुगाई हूँ। घर तो है पवित्र लुगाई हूँ जो होय। अरे। और तलाव री शोभा काणू होय? पाणी होय, तलाव रे मों पाणी नी वे तो है तलाव री शोभा वे कोनी। वे नहीं। घर की शोभा दान है, घर की शोभा नार। नार। और तन की शोभा स्नान है, सज्जनता गुण चार। चार। और सज्जनता गुण चार, सत्य शिव वाणी प्यारी। प्यारी। और सर की शोभा नीर है, शील से शोभत नारी। नारी। और तिल की शोभा तेल है, गंध पुष्प की शान है। अरे। अरे बंसी के कविराय, कर की शोभा दान है। दान है। हाथ अगर पवित्र करना है तो दान करणे हूँ होय। अरे। और मुंडो पवित्र करनो है। खमा। तो भगवान रो गुणगान करणे हूँ अपणी आ मुंडो, आ जिब्या पवित्र वई। पवित्र हो जावे। अरे। इण वास्ते लिख्यो, गैर गैर फूल रूईड़े रो कहीजे, उण फूलों ने लाजो मती। अरे। अरे फळे नहीं फूले नुगरे दीसे फूटरो, मों गुण नहीं है पाव रती। पाव रती। राम जी रे नाम रा हाचा भरोसा, हरि जी रे नाम रा खरा खजाना। अरे। अरे आयो अवसर सूको मती। सूको मती। अरे। महापुरुषे लिख्यो है। खमा। केवे। अरे। उण फूल ने थे लाजो मती और पाव रती। खमा। 1 तोळो होनो लाओ नी। अरे। उणमें रती वे कितरी? हाँ, सिन्नू। सिन्नू रती वे। खमा। और होनी जी कोई वे जको ने पतो, 72 रती भी वे। अरे। और सिन्नू रती भी वे। खमा। इतनी छोटी रती है। अरे। और कविदान तो आपरे दृष्टांत रूपी बतायो। हाँ। कि मिनख जन्म लेन मिनख रे प्रति अगर थने प्रेम नी है। अरे। अगर है परिवार रे प्रति थारो स्नेह नी है। खमा। प्यार नी है। अरे। तो पछे तू रति रे चौथे भाग रो ही है कोनी। है नी। रति बिन रिद्ध, रति बिन सिद्ध, रति बिन जोग अजोग जति को। अरे। अरे रति बिन भाई कयो नी माने, रति बिन नार गिणे नी पति को। पति को। रति बिन राज, रति बिन पाज, रति बिन मानुष लागे फीको। फीको। अरे कविदान कहे यूं जीव असेत, एक रति बिन नर नहीं है पाव रति को। पाव रति को। अरे। इतो ही नहीं। खमा। अने भाइयों भाइयों में तो प्रेम होणो चाहिए। सही है। अड़ोसी पाड़ोसी में प्रेम होणो चाहिए। अरे। अने भाई भाई तो कदी दोंतिया नी करना। नी करना। अरे। पण करे कोई, दो हगा भाई बापजी। हाँ। मोटा होया। अरे। दो ही भाइयों रो गयो ब्याव। खमा। ब्याव होयो तो बेटो लुगाइयों रे आपस में बणे नी। अरे। में लुगाइयों रे नी बणे जण कोई इलाज करो? हाँ, नेरा करो। ओई ज बापजी इलाज है, बीजो दुनिया में कोई इलाज है कोनी। दो ही भाई हो गया नेरा। अरे। हमें देराणी जेठाणी एक बीजे रो मुंडो देखणो नी सावे। सावे। मोटोड़े भाई रे सोरे रो हगपण करने आया गिनायत। अरे। मोटोड़े भाई री लुगाई कियो, देखो थोरो नैनकियो भाई अपणे घरे परो आयो। हाँ। तो ओ हगपण होवा नी दूं। के गैली है, मारे भाई ने लावण नी बात करे। अरे। मारे भाई रो हूँ तो मुंडो को देखूं। अरे। भाइयों भाइयों में तो प्रेम हो। खमा। मेहमानां ने रोटियों जिमा। अरे। अने मोटोड़ो भाई गयो नैनकिये भाई रे घरे रात रो। अरे। जान के देखे थारी भाभी री एड़ी आदत है। हाँ। थारी भाभी रो एड़ो हबाव है। अरे। थारी भाभी रो एड़ो ओंगो है। अरे। तू थारे भाभी हमें जोजे मती। अरे। अने हेले रो हाके रो काम राखजे मती। अने मारूं घड़ी घड़ी गोता खाईजे कोनी। मेहमान आयोड़ा सुबह बेगो आजे। अरे। हमें हूरजी किरण काढ़ी। खमा। और मेहमान रे बीच में बैठो। अरे। हथाई करे। अरे। अन लुगावड़ी री नजर पड़ी। खमा। लुगाई आपरे टाबर ने बुलाई, जा था पापा ने बुला। हैं? ए, था पापा ने बुला। अरे। थे कहता ने थोरो भाई नी आवे ने कीकर आयो अपणे घरे? अरे। के गैली बिगर कायदे आयो। हाँ। बिगर मोन आयो। अरे। आप क्यों हेलो करने गया? खमा। सो नी बैठो बिगर मोन हूँ। अरे। के सो बैठो। हाँ। पण आंगणे मेहमानों ने रोटियों जिमावणो हेलो करो नी। अरे। जणो भेळो नी आणो सही जे। सही जे। के हो हो, कई टाळ कोई रोटी जिमण आवे। अरे। हमें मेहमानों ने बापजी रोटी रो हाको कियो। अरे। नैनकियो भाई दौड़ियो लोटो लेन फटाफट भाई सैणों रा हाथ धोवाड़े। धोवाड़े। अन लुगावड़ी री नजर पड़ी। अरे। थे कहता न थारो भाई नी आवे न आंगणे कीकर आयो? अरे। के गैली आयो तो सो आयो, आयो तो बिगर कायदे आयो। हाँ। अन आयो तो देखे अपणे काम करे, अपणे मेहमानों रा हाथ धोवाड़े। धोवाड़े। अपणे मेहमानों। अरे। मेहमान कोई बैठियोड़ा थोड़ी वे। खमा। मेहमान तो हीरका ईज वे। अरे। लेकिन उण गैलकी ने हमजावे कीकर? हाँ। कि अपणे मेहमानों रा हाथ धोवाड़े। धोवाड़े। तो के सो धोवाड़ दो। अरे। पण मेहमानों रे भेळो अठे थाळी में जीमण नी बैणो सही। अरे। अन परो बैठो मारे बाप सो के धोबो पर धूड़ नोख दे थाळी में। अरे। गेली के टाल जीवे। खमा। भाई ने तो बापजी भाई रे बात कियोड़ी। अरे। के थारे मेहमान रो भेळो बेन कहूं लूंदो हल्लो खावणो। हाँ। पाड़ी थाळी देन बे जाजे। अरे। घी घातणो मारे हाथ है। अपने अठे सिस्टम नी है। अरे। नईड़ में एड़ो सिस्टम है। खमा। एक मेहमान आए तो ई बाड़ियो वे माटी रो। अरे। उण घी घातिया करे। अरे। हमें गऊं री रोटियों। खमा। माथे देसी खोंड। अरे। अन मोटोड़ो भाई बाड़ियो घी घात अन आयो भाई री थाळी कने। अरे। अन मो पासल फेर देखियो, लुगाई है डोळा काढे, आड़ंग में पड़ सेड़ी गिर काढे। अरे। एने कह रे मारे भाई ने घी घातणो, बेटो घातूं कीकर? कीकर? आंगणे में मूंग पड़िया था पादरा की। अरे। बेटो जोण कर पतल की। हाँ। आकड़ खादी। अरे। अन पड़ियो नैन घी भाई थाळी माथे पड़ते ही बाड़ियो आप कर दियो ऊंधो। अरे। घी हूँ भरीजी थाळी न कोनो माथो सिले न घी जावे मूंगों में। अरे। लुगाई मो बैठी बैठी के आओ टाबरों रा बाप, घी ढोळे न मूंग खराब वे। अरे। के थू कळप मती, होश मती कर। अरे। के भाई रे मन भाई भायो, फिकर बुलायो आपे आयो। आयो। हे भाई रे मन भाई भायो, फिकर बुलायो आपे आयो। अरे। अरे अड़वड़ियो तो होयो, कहूँ घी ढोळियो तो मूंगों माई। ए हगड़ा सो सोबड़ी था पछे तड़को देवा रो काम पूरे। अरे। तो भाई भाई हमेशा प्रेम राखणो। प्रेम राखणो। लिखियो भी भाइयों भिड़तो थको घर घड़ियों में जाय। जाय। अरे बड़ियों वारा करे जण जड़ियों उखल जाय। अरे आड़ंग घणो अजी बिन बादल बरसे नहीं। अरे। नहीं, आड़ंग घणो अजी बिन बादल बरसे नहीं। अरे। अरे पाड़ो ही घणा ही हपूत पण भीड़ भाइयों बिनो भागे नी। भाइयों री भीड़ तो भाई ज भोंग। अरे। बीजे हूँ कदी भागे कोनी। इन वास्ते लिखियो। अरे। महापुरुष से कह्यो। खमा। कि गहरी गहरी नदियों बहवे उतावळी, उण नदियों नावण जाजो मती। मती। पाणी कठी हालतो वे। अरे। तो पाणी रो कदी भरोसो नी करणो। अन कविराज लिखियो भी। अरे। अन अपणे बापजी बूढ़ियों री कहवत है। खमा। कि बाटियोड़ो औकद रे मूंडियोड़े माथे री कहीं ठा को पड़े नी। जणो लिखियो है। अरे। जल जोगी जमराज अग्नि से अलबर डरना। डरना। हाँ, जल जोगी जमराज अग्नि से अलबर डरना। अरे। अरे भूल चूक महाराज भरोसा कदी नहीं करना। गहरी गहरी नदियों बहवे उतावळी, उण नदियों नावण जाजो मती। अरे। अरे पर नदियों रा केड़ा भरोसा, डूब मरोला न्याव सती। न्याव सती। राम जी रे नाम रा हाचा भरोसा, हरि जी रे नाम रा खरा खजाना। अरे। अरे आयो अवसर चूको मती। चूको ही मती। अरे। तो के भले। खमा। के जिण घर न्याव खेवटियो कासो। अरे। उण घरों में पगलो देजो मती। जिण घर रो मुख्य आदमी वे। अरे। जेको मुख्य प्रधान वे, खमा। वो आदमी अगर कासो वे, अरे। पत बायरो वे, हाँ। तो उणे घरे कदी भूले पोंतरी पग नी देणो। देणो नी, क्योंकि उठे पग दियो तो लोसण लागे। अरे। लेकिन कोई दो राय है कोनी। है नी। अरे। क्योंकि महापुरुष से लिखियो भी। खमा। कवि कल्पना लिखी। अरे। कासर केळो आंब रस पीव मित्र प्रधान। अरे। अरे ए इतरा है पाका भला ए कासा आवे नहीं कोम। ए तो पाकोड़ा चाहिए। अरे। अपरो जो सलाह देवण वाळो आदमी वे वो बापजी हमेशा पाको चाहिए। सही जे। काचो काम रो है कोनी। केळो वे न केळे रे गोड माथे पाकोड़ो वे। अरे। तो एक केळो खाओ तो ये आपने खाओ नी, तृप्ति हो जाए। खमा। आंबो वे न आंबे रे दरखत माथे पाकोड़ो वे। अरे। हम कोल्ड रूम पकावे नी। हाँ। दरखत रे माथे पाकोड़ो वे न आप आम रस बणान पीजो। अरे। उणो टेस्ट ही अलग हो। खमा। कासर केळो आंब रस पीव मित्र प्रधान। अरे। अरे इतरा तो है पाका भला कासा आवे नहीं कोम। के तो के कासा कौन सही है? अरे। के तोरू केर सोंगरी और सावण रो घास। घास। ए तोरू केर सोंगरी और सावण रो घास। अरे। अरे ए इतरा कासा भला ए पाका आवे नहीं कोम। ए चीजों काची सही है। अरे। इन वास्ते लिखियो। खमा। जिण घर न्याव केवटियो कासो, उण घरों पगलो देजो मती। अरे। अरे थारी मारी करतो सब जुग बीता रावण सरीका छत्रपति। छत्रपति। राम जी रे नाम रा हाचा भरोसा, हरि जी रे नाम रा खरा खजाना। अरे। अरे आयो अवसर चूको मती। ए भाई, आपे तो कहूँ सीध हो। हाँ। इण धरती माथे राजा रावण जैड़ा हो। अरे। रावण हो नी। खमा। रावण है सबसे सौकड़ी रो राज हो रावण ने कने। अरे। रावण उच्च कोटि में जन्म लियो। खमा। ब्राह्मण ने घरे जन्म लियो। अरे। और विश्वामुनि ऋषिराज री है लड़की रे साथे ब्याव करियो, जको रो नाम हो माता केकसी। खमा। और माता केकसी री ओदरू पहली संतान पैदा हुई, जके रो नाम हो राजा रावण। रावण। और रावण तो है भगवान रे आंसू नो वध हुओ। अरे। मुक्ति हुई। खमा। बीजो आज तक मोदी जी रो नंबर को लागत। अरे। हाँ, रावण ही राज करतो। हाँ। पण रावण तो है, गोस्वामी तुलसीदास जी उण शरीर रो वर्णन करियो। अरे। कि दरखत एक 10 डाल है, डालम डाला 20। 20। और 100 शाखों में पसरियो पान फूल 40। अरे। अरे पान फूल 40, 10 कोयलियां टहूका करे। करे। और ज्योंरे कोंटा है 320। 20। और तुलसी मुख से यूं भणे जको रो पागो बणियो न कोई ईस। ईस। बाई रा मोरिया बोलिया। अरे। इन वास्ते की थारी मारी करतो सब जुग बीता रावण सरीका ही छत्रपति। अरे। राम जी रे नाम रा हाचा भरोसा, हरि जी रे नाम रा खरा खजाना। अरे। अरे आयो अवसर चूको मती। चूको मती। तो के भले। अरे। जद केवे। खमा। कि सत री कुंसी धर्म रो है ताळो। ताळो। सत री है कुंसी, धर्म रो है ताळो। अरे। अन नुगरां रे हाथ में देजो मती। आ नुगरां रे काम री चीज है कोनी। अन नुगरो तो मुंडो देखणो पाप है। अरे। मंगलगिरी जी महाराज कह्यो, खमा। संगत कीजे संत री, क्या नुगरे से काम। काम। अरे नुगरो लिजावे नारगी, संत मिलावे राम। राम। संत मिलावे राम, नारगी हूँ बाहर काढ़े। काढ़े। अरे दे अपणा उपदेश ज्ञान री, जाजो चाढ़े। चाढ़े। अरे मंगलगिरी यूं कहत है, अमर बसावो धाम। धाम। और संगत कीजे संत री, क्या नुगरे से काम। कवि तो लिखियो, बागन के बन में बसिए, जल में धसिए। अरे। अरे कर विष चुग लीजे, सर्पन के मुख उंगली दीजे। दीजे। अरे घोळ हलाहल जहर पीजे। अरे। कान खजूरी कान में डारी। अरे। अरे भूतन के संग खिकरी कीजे। कीजे। अरे जे जग में रघुनाथ जीवावे तो नुगरो मित्र कबहूँ ना कीजे। राम जी जीवावे। अरे। तो शेर खने परो जाणो। खमा। हम शेर खन जाऊं जीवता छोड़ी? ना। वो तो सीधो घोंट को मोड़ी। अरे। उणरो टेंशन नी लेणो, पण नुगरे आदमी री संगत नी करणी। पाणी में डूबन मर जाणो। अरे। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। जहर घोळ पी लेणो। अरे। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। हाप रे मुंडे में आंगळी परी घालणी। अरे। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। अन कान खजूरी के कान हिलाई हुवे नी घणे पगों वाळे। अरे। रेल डब्बा वे जो। हाँ। वा ई परी सेंटे तो टेंशन नी लेणो, पण नुगरे आदमी री संगत नी करणी। और कर नाम हाथ रो। अरे। हाथ में बेते बिच्छू ने पकड़ लेणो। खमा। बिच्छू डंक परो मारे। अरे। तो जाओ दाता कमल भारती जी कन झाड़ो नखा दे। अरे। टेंशन नी लेणी। हाँ। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। और भूत रे हाथे कबड्डी रम लेणो। अरे। भूत रे हाथे कुश्ती आ जाणो। अरे। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। बागन के बन में वसिए, जल में धसिए। अरे। अरे कर विष चुग लीजे, सर्पन के मुख उंगली दीजे। दीजे। अरे घोळ हलाहल जहर पीजे। पीजे। कान खजूरी कान में डारी। अरे। अरे भूतन के संग खिकरी कीजे। कीजे। अरे जे जग में रघुनाथ जीवावे, नुगरो मित्र कबहूँ न कीजे। पण हमें दाता नुगरे हुगरे ठा कीकर पड़े? अरे। भाई ओ नुगरो नो हुगरो। माथे कोई एलोण कियोड़ो तो? अरे। कोई माथे आइडेंटिटी कार्ड लागोड़ो? है कोनी। है कोनी। पण नुगरो आदमी वे। अरे। अने एड़ी जागण वे, कोई सभा वे। खमा। आवे ने थे बतळा दे। अरे। कि आओ सा पधारो। पधारो। कि आओ ने कीकर करो, घरे धणी बुलाए जणा आए ने तळे में पड़ो। अरे। जणो हमजणो नुगरो। नुगरो। क्योंकि नुगरे रा ए निशान है। अरे। शरीर हूँ बारे बोल। खमा। बीजो तो गाड़ी में नंबर प्लेट लागोड़ी है। अरे। आपणे ठा पड़े। हाँ। भाई GJ है तो गाड़ी गुजरात री। MS है तो गाड़ी महाराष्ट्र री। RJ है तो गाड़ी राजस्थान री। RJ 19 है तो जोधपुर। 20 है तो कोटा। 21 है तो नागौर। 22 है तो पाली। 16। जालोर। 15। जैसलमेर। 4 है। बाड़मेर। 39। बालोतरा। 47। दूदू। 48। थे जाणो महाराज। अरे अति क्रोध कटु वचन दाळीदर नीच मिलान। अरे। अरे अति क्रोध कटु वचन दाळीदर नीच मिलान। अरे। और सज्जन वैर कुल हीण, ए है खट नुगरे रा एलोण। ए सब नुगरे रा एलोण। अरे। एक तो बेटो रीखोड़ो। हाँ, बळो पड़ो। रीहों बळ बळ नो मारियो, सेहरो काळो पड़ियो रे। अरे। सेहरे माथे कदी मुस्कान नी वे। मुस्कान नी वे, हंसी नी वे। अरे। क्योंकि हमेशा हंसतो रहणो। खमा। खुश रहणो, उणो खून बधे। अरे। और एक आप जाणो अति क्रोध कटु वचन। खमा। बोली जणो बेटो कुआड़िया फाड़तो। अरे। अने गर्मी में 3-3 महीना शरीर ने एड़ो पाणी कुलावे। अरे। हिनोन करे कोनी बेटो। खमा। अने कने आन परो बेन परो को भाई साहब हिनोन को कियो नी? अरे। बेटो कहे शेर हिनोन कद करता। करता। अने गांव में भलो मिनख होई। अरे। उणो वैर राखे। अरे। और नीच आदमी होई उणो संग करी। संग करी। अति क्रोध कटु वचन दाळीदर नीच मिलान। अरे। और सज्जन वैर कुल हीण, ए है खट नुगरे रा एलोण। एलोण। तो सत री कुंसी धर्म रो ताळो। अरे। और नुगरां रे हाथ में देजो मती। अरे। चार चरण जति गोरख बोले। अरे। अरे गुरु चरणों में हासी कथी। हासी कथी। राम जी रे नाम रा हाचा भरोसा, हरि जी रे नाम रा खरा खजाना। अरे। अन आयो अवसर चूको मती। चूको ही मती। फिर कबीर साहब है। अरे। धर्मीदास जी ने के। खमा। ऐसी भक्ति नहीं कीजिए जग में हुए हाँसी। हाँसी। अरे अंत काल जम मारसी दे दे गले में फांसी। ए भाई एड़ी तू भक्ति नी करजे। करजे मती। दुनिया में दिखावण ने वास्ते आडंबर रचजे मती। अरे। क्योंकि आडंबर घणो। खमा। भेख भगवान है। अरे। संत एक भगवान रो दूसरो अवतार है। खमा। संत है नी, वे तो होळमो होनो है। अरे। पण बेटो संत वेश में दुनिया में आडंबर ही घणो है। हाँ, धोखो। भगवा पैर पैर मिनखों ने धोखा ही घणी दे। अरे। પછી वा शेर आळी वात, शेर कोई भाखर माथूं नी सुवावतो। खमा। अने बेटे आई आखड़। अरे। धकले पगों भाग गयो। खमा। 3 दिन शेर हागे जगह पड़ियो रह्यो। अरे। सिंह रे बापजी आकड़ी वे। हाँ। मरियोड़ो जीव रो सिंह कदी भक्षण करे कोनी। भागवा रे लारे शेर कदी भागे कोनी। क्योंकि साधु और सिंह रो एक ही मतो वे। अरे। साधु सिंह का एक मता, पर मारियो नहीं खाय। खाय। अरे भाव घटा मुर्दा भया, उण घर संत नहीं जाय। 3 दिन वो शेर रे भूखो मरते रे पाड़ा भेळा वे। अरे। शेर विचार कियो रे भागोड़े ने कोई जीव पकड़ावे कोनी। अने कहीं न कहीं उपाय करनो पड़े। अरे। शेर होयो बैठो। खमा। कने पड़िया सीतरा। अरे। कपड़ा। खमा। पगों रे पलेटिया। अरे। भागोड़े आदमी रे पाटा बांधे, प्लास्टर करे। हाँ। पाटा बांध शेर होयो बैठो। अरे। फूंक देन पग दे। खमा। फूंक देन पग दे। अरे। होळे होळे 1 किलोमीटर गयो। हाँ। गूंदे रे झाड़ माथे बोंदरो गूंदा खावतो। अरे। बोंदरे के रे बेटो साधु आवे है, कोई पाखंडी आवे है। हाँ। नेड़ो आवे तो ने पूछो। गूंदे रे झाड़ नीचे आयो। अरे। अने बोंदरे पूछ्यो, आओ थे कये अखाड़े रा? हाँ। कई संप्रदाय रा? अरे। कये मठ रा संत हो? हाँ। अने यूं फूंको दे दे पग कीकर धरो? अरे। अने पगां रे पाटा कीकर बोंदिया है? जणो वो शेर के। अरे। किने? बोंदरे ने। बोंदरे। अरे। के मैं हूँ संत परमार्थी, जोणे मोरो जीव। जीव। मैं हूँ संत परमार्थी, जोणे मोरो जीव। अरे। अरे फूंक देन पग यूं धरो, मर जाई थारे जेड़ा बापड़ा। जीव। ए बोंदरा, मैं तो परमार्थी संत हूँ। अरे। फूंको यूं दो, कोई कीड़ी मकोड़ी आवे तो फूंक देने उड़ जावे। पाप नी वे। अरे। अने कपड़े रा पाटा पगों में यूं बांधिया। खमा। बोंदरा, थारे जेड़ो जीव कदी पगों नीचे आ जावे। अरे। तो कपड़े रा पाटा बांधियोड़ा उण जीव रे लागे नी। ओ हो हो हो, बोंदरे के रे एड़ा संत है। अरे। नीसा परा उतरो। अरे। चार परकमा परी लगाओ। हाँ। चरणों में शीश परो नमाओ। अरे। तो सीधा अमरापुर में जावो। बोंदरो झाड़के माथूं नीसो आयो। अरे। गूंदे रे झाड़ माथूं। खमा। अन शेर बेटो ओंको मीसने बह गयो। अरे। एक परकमा तो बोंदरे थेट अळगे हूं लगाई। खमा। के कठे बेटो धोखो नी वे। अरे। शेर ओंख ही नी खोले। खमा। अन शेर ने, उण बोंदरे ने विश्वास हुयो। अरे। के है तो साधु। दूजोड़ी परकमा में थोड़ो नेड़ो आयो। अरे। तीजोड़ी परकमा में थोड़ो और नेड़ो आयो। खमा। चौथोड़ी परकमा लगान साष्टांग प्रणाम करे। हाँ, डंडोत। यो लोंबो होयो शेर रे धके बोंदरो नमस्कार करण हारू। अरे। अन बिले शेर भट हड़बस में पकड़ियो। खमा। अन बोंदरे रे कोना रा ढकण खुलिया। अरे। बोंदरे के रे बेटो आपे कर मौत रे मुंडे आयो रो। हाँ। हमें ओ बैरी कदे छोड़े। छोड़े। अरे साधु देखने सेवियो, निकल गयो धूल। धूल। हैं, साधु देखने सेवियो, निकल गयो धूल। अरे। अरे बोंदरो मन में घणो पिस्तावियो, हमें घर जावणो मूल। हमें कोई रामजी बसावे तो। बसो। पण अपणे बूढ़ियों री केवत है। अरे। मारण आळे हूं तारण आळो बत्तो वे। भगवान बोंदरे ने सतबुद्धि दीनी। अरे। बोंदरे के रे बेटे पकड़ण हारू इतो जाळ कियो। हाँ। तो आपे कोई जाळ करो। बोंदरो हड़बस में झलियोड़ो होई। अरे। बाको फान हा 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 करन हंसियो। खमा। हंसियो ने शेर ने बहम पैदा हुयो। अरे। शेर के रे लाखों जीव मार दिया। अरे। शरीर माथे जिता बाल है नी, अरे। इतना जीव खत्म कर दिया। खमा। पण कोई जीव हंसियो कोनी। कोई रोयो है। अरे। कोई छोड़ावण री कोशिश करी। अरे। किणी जोर कीधो है। अरे। ओ एड़ो हंसे कीकर? हाँ। तो एने पहला पूछो परो। अरे। अने पछे ही डाढो माथे जोर देवो। पूछे रे बोंदरा। हाँ। एड़ो हंसे कीकर? अरे। राजी कीकर होयो? अरे। अरे थारो ब्याव नी। हाँ। थारी शादी कोनी। अरे। अठे थारी मौत है। मौत। बोंदरे के आ तो थे कहूं को। अरे। मने कास में दियो दियो दिए, मारी मौत घोड़े सड़ियोड़ी आई। अरे। तो एड़ो हंसियो कीकर? हाँ। के मैं दाता जैड़ो, किशन गिरी बापजी जैड़ो ने गुरु किया। अरे। जको। खमा। के मारे गुरु महाराज फरमाया। अरे। के बेटा मौत नेड़ी परी आवे। हाँ। थने पतो परो लागे। लागे। के मौत हमें नेड़ी है। अरे। तो कदी रोजे मती। मती। परो जाई नरक द्वार में। अरे। उठे कीड़ों री कुंडे कीड़ा थने परो खाई। अन शेर कोन ढीला मेलिया। अरे। के थारे गुरु महाराज भले कई कयो। हाँ। बोंदरे के हाँ कयो। अरे। कई कयो के बेटा मौत नेड़ी आवे। अरे। पतो लाग जावे। खमा। तो जोर मती करजे। अरे। परो जाई मगरमच्छ रे जमारे। जमारे। तो के भले थारे गुरु महाराज दाता कई कयो? अरे। के हाँ कयो। कयो। कई कयो, मौत नेड़ी आवे। अरे। पतो लाग जावे। खमा। तो कदी दांत मती भीड़जे। अरे। परो जाई घेटे रे जमारे। जमारे। घेटी ने कुत्तो लारूं पकड़ी। अरे। जणो बेटो दांत भीड़ी पण मुंडे मैं को करे। खमा। दांत मती भीड़जे, परो जाई घेटे रे जमारे। अरे। के थारे गुरु महाराज भले कई कयो? हाँ। के हाँ कयो, कयो। कयो। कई कयो? अरे। के बेटा मौत नेड़ी आवे, पतो लाग जावे। अरे। तो खूब परा हसणा। हाँ। जको अमरापुर में धसणा। धसणा। अरे। शेर हमजियो कोनी। खमा। शेर के रे बोंदरा, 3 दिन होया मारो ही घोंटो भेळो हो गयो। अरे। अन पेट है नी, आंतरा उठीने भेळा हो गया। अरे। अन थू पकड़ायो तो मारे घोंटे उतरे कोनी। अन मौत तो बोंदरा मारी नेड़ी आई री। अरे। थारे कहणे हूँ ही परो हसूं तो। तो। तो बोंदरे के ऊपर दोयों री हाथ परो वे। अरे। दोई भेळा भेळा अमरापुर में परा धसो। धसो। शेर हमजियो कोनी, बाको फान हा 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 किया। अरे। अन बोंदरो हड़बस में निकलियो, धूड़ थारे ला। हागे गूंदे री डाल जान बैठो। अरे। अन आंखों सोळे न बोंदरो रोवे। रोवे। शेर के रे बेटे रे, रोणो हो जठे तो हंसियो। हाँ। अन हमें हंसण री जगह रोवे। के रे हूँ तो भागोड़ो हूँ, मारूं ऊपर आईजे कोनी। उठे जान तू क्यों रोवे? अरे। बोंदरो के पकड़ीजन छूट गयो, जके रो मने रोणो कु आवे। हाँ। तो काणनो रोणो आवे। अरे। बोंदरो के हूँ भगवान हूँ प्रार्थना करूँ। खमा। राम जी हूँ प्रार्थना करूँ। अरे। हे भगवान, थोरो जप करे, थोरो तप करे, थोरो भजन करे, थोरी माळा फेरे। अरे। एड़ा साधु थोरे घरे आवण ने खपे। हाँ। अन बोंदरे शेर ने के रे, थारे जेड़ा पाखंडी भगवान रे घरे जावण ने खपे, जके रो मने रोणो आवे। अरे। थे हो संत परमार्थी, जाणे थोरो अंत। अरे। अरे हूँ तो मारे छूट गयो, पकड़ाई जाई भोळा संत। संत। तो कबीर साहब धर्मीदास जी ने के, अरे। बुगला बाहिर ऊजळा, भीतर है कपटाई। अरे। अरे आंख मीस मुनि जन भया, मच्छियों गटकाई। अरे। अरे ऐसी भक्ति नहीं कीजिए, जग में होए हांसी। हांसी। अरे अंतकाल जम मारसी, दे दे गळे में फांसी। बिणजारी सुण कथा, झूठा व्रत कीना। अरे। और कर से दीपक डारने, मूसा घर लीना। लीना। ऐसी भक्ति नहीं कीजिए, जग में होए हांसी। हांसी। अरे अंतकाल जम मारसी, दे दे गळे में फांसी। के जैसे लाखा पिघले पावक के संगा। संगा। और सनेक दूर ले चले, हो जावे बजरंगा। अरे। विस्तार हूँ अर्थ तो मोटी हो जाए, घणा भजनी आयोड़ा। खमा। क्यों लाख वे लाख। अरे। वो माताओं बहनों ने ठा है, हाथों रे लाखों होंता। खमा। परणीजण लावता ने सोरे ने। अरे। पाछी बींदणी रे लाखों लाखणी करन मेलता। हाँ। वा लाख थे आग रे नेड़ी ले जाजो। अरे। पाणी वे ज्यों हो जाए। खमा। अन आग हूँ थोड़ी आगी होती, भाटो वे ज्यों जम जाए। अरे। ठीक उणी प्रकार हूँ। खमा। मिनख एक कथा कीर्तन हुणे, भगवान री सत्संग हुणे, जेड़े तो देखे कि राम जी रो भजन करो। अरे। हाँ, किणी जेब काटणो मन में विचार ही नी करो। हाँ। पण अठूं हुणियो न इण कोन, हुणियो न इण कोन निकाल दियो। अरे। तो पछे लाख आळो, जैसे लाखा पिघले पावक के संगा। संगा। और सनेक दूर ले चले, हो जावे बजरंगा। अरे। ऐसी भक्ति नहीं कीजिए, जग में होए हांसी। हांसी। अरे अंतकाल जम मारसी, दे दे गळे में फांसी। कहवे है कबीर सा धर्मीदास ने, पांचों सूं लड़िए। अरे। अरे इण जुगड़े रे मायने जीवत ही तरिए। तरिए। ऐसी भक्ति नहीं कीजिए, जग में होए हांसी। अरे। अरे अंतकाल जम मारसी, दे दे गळे में फांसी। एक बार बड़े प्रेम हूँ जयकारो। बोल अजर अमर आत्मा की, बोलो गुरुदेव दत्तात्रेय भगवान की, आदि गुरु शंकराचार्य जी महाराज की, बोल श्री भटियाणी मात की, अजमल।